हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। छत्तीसगढ़ शिक्षक पात्रता परीक्षा 2022 के ऑनलाइन आवेदन के बढ़ाए गईस अंतिम तिथि। हाईकोर्ट के आदेश म व्यापम ह जारी करिस संशोधित आदेश। 6 सितंबर से बढ़ा के अब करे गईस 10 सितंबर। उहें, 18 सितंबर के करे जाही परीक्षा के आयोजन। छात्र हित म सीएम भूपेश के बड़का पहल। अब ईडब्ल्यूएस वर्ग के विद्यार्थी मन ल अखिल भारतीय इंजीनियरिंग अउ मेडिकल प्रवेश परीक्षा के संगे संग सीए, सीएस अउ सीएलएटी, एनडीए जइसे अन्य प्रतियोगी परीक्षा बर निःशुल्क कोचिंग के मिलही सुविधा। राजधानी म नवा पाइपलाइन के टेस्टिंग के दौरान एक महीना तक डंगनिया टंकी ले पानी सप्लाई रही बाधित। डंगनिया टंकी के कमांड एरिया म 61 किलोमीटर पाइपलाइन बिछाए के कार्य होइस पूरा। हाइड्रो टेस्टिंग, क्लीनिंग, डिसइंफेक्शन कार्य हे प्रगति म। लिविंग इंडेक्स रिपोर्ट म टॉप 10 म राजधानी रायपुर हे शामिल। देश भर के शहर म रायपुर हे सातवां स्थान म। महापौर एजाज ढेबर कहिस कि ये हम सब के मेहनत के हे नतीजा। लोगन देखाइस जागरूकता अउ आज हम टॉप 10 म। दुर्ग जिला पुलिस अधीक्षक कार्यालय ह प्रशासनिक फेरबदल करत हुए आठ पुलिसकर्मी के करिस तबादला। एसपी अभिषेक पल्लव आदेश करिस जारी। एमा पांच निरीक्षक अउ तीन उप निरीक्षक हे शामिल। रायपुर के उरला म स्थित ग्रेविटी 2 स्टील फैक्ट्री म बड़का हादसा। भट्ठी फटे ले एक क्रेन ऑपरेटर कुलदीप गुप्ता के होइस मौत, जबकि दू गंभीर रूप से हे घायल। भट्ठी म अतका जोरदार धमाका होइस के क्रेन ऑपरेटर के शव बुरा तरह होइस क्षतिग्रस्त। बिलासपुर म सड़क धंसे के मामला म स्मार्ट सिटी लिमिटेड ऊपर महापौर ह 10 लाख के लगाइस जुर्माना। मंगलवार देर संझा इंदिरा सेतु कना अंडरग्राउंड केबल बिछाए के दौरान धंस गे रहिस सड़क। करीब 15 फीट के गड्ढा अउ टूट गे रहिस पेयजल लाइन। कोरबा के बांकीमोंगरा थाना अंतर्गत गजरा कुदरी पारा मोहल्ला म बहिनी से फोन म बात करे म भाई ह युवक से जताइस एतराज, त समीर नागे ह चाकू ले सीना म वार कर कुलदीप के लिहिस जान। बीच बचाव म बहिनी घलो होइस जख्मी। आरोपी ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार। बिलासपुर म बृहस्पति बाजार के पाछू 7 सितंबर के रात दू व्यक्ति मन मानसिक रूप से विक्षिप्त ल बेरहमी से बेल्ट से मारे अउ दुपहिया वाहन ले कुचले के वीडियो होए रहिस वायरल। देर रात ये वीडियो सिविल लाइन पुलिस के संज्ञान म आत ही दूनों आरोपी ल कर लिए गए गिरफ्तार।